हे साथ रहणिया संग के साथी, दया मेरे पै फेर दियो। अरे देश के ऊपर और जान जो कभी लिख चिट्ठी मैं गेर दियो। साथ रहणिया संग के साथी, एक दया मेरे पै फेर दियो। और देश के ऊपर जान जो मेरी, लिख चिट्ठी मैं गेर दियो। साथ रहणिया संग के साथी, और दया मेरे पै फेर दियो। और देश के ऊपर जान जो मेरी, लिख चिट्ठी मैं गेर दियो। अरे कथनी के सूरे घणे, कथनी के सूरे घणे, बोल्या सब बांधे हथियार जम्मल। फिर वहां पर कोई बिरला डटेगा जहां बजे तलवार जम्मल। हूँ तो देश ढूंढे बरे वाल टांग रहा था, बटन दाबते हैं, ओड़ कालजा चाहिए, हो तो बता सब तना है। हो गए हड़ा बाजा है, जो बड़े बड़े भाज ले आगे हो गए। मेरे साथ रहणिया संग के साथी, दया मेरे पै फेर दियो। मन्नै देश के ऊपर जान झोंक दी, लिख चिट्ठी मैं गेर दियो, कोई मलाल नहीं है। फद्दू सा हो तो बहाने ले गए, भाज ले थे। सोनू भाई 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद। न्यू बोल्या रे, पहला संदेश उनके नाम लिखो, किन खातिर? ओए सबसे पहले मात पिता के चरणों में प्रणाम लिखो। चाचा ताऊ कुटुंब कबीला सबने दुआ सलाम लिखो। जितने सैं मेरे मित्तर प्यारे सबने राम राम लिखो। माँ के जाए भाइयां ने मेरा एक जरूरी काम लिखो। माँ के जाए भाइयां ने मेरा एक जरूरी काम लिखो। जिस रस्ते मेरी अर्थी जा, ओ जिस रस्ते मेरी अर्थी जा, उस रस्ते फूल बखेर दियो। और देश के ऊपर जान जो मेरी, लिख चिट्ठी मैं गेर दियो। साथ रहणिया संग के साथी, दया मेरे पै फेर दियो। और देश के ऊपर जान जो मेरी, लिख चिट्ठी मैं गेर दियो। ला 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 ला। आदरणीय धर्मवीर दहिया साहब, नंबरदार साहब, 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। लीला भाई 100 रुपये और देते हैं, कुक्कू भाई 100 रुपये और देते हैं, राजेश धनखड़ साहब, जाट मेहर सिंह समिति 100 रुपये और देते हैं, काफी इनाम पहले, बार बार धन्यवाद। आदरणीय बुजुर्ग 100 रुपये और दिए, बार बार धन्यवाद। ककरोला से दीपक फौजी साहब, मेजर साहब, देशभक्ति भजन पर खुश हो गए, 1100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। मेजर साहब को बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। साफ बोल, स्पष्ट कविता। सबतै पहले मात पिता के चरणां में प्रणाम लिखो, संस्कार दर्शाती कविता। चाचा ताऊ कुटुंब कबीला सबने दुआ सलाम लिखो। जितने सैं मित्र प्यारे सबने राम राम लिखो। अर मेरी माँ के जाए भाइयां ने जो कांधिया बणने हैं, मेरी माँ के जाए भाइयां ने मेरा एक जरूरी काम लिखो। जिस रस्ते पै अर्थी जा उस रस्ते फूल बखेर दियो, देश के ऊपर जान झोंक दी भाई, लिख चिट्ठी में गेर दियो। कैसा नजारा था अद्भुत, जब तिरंगे को चढ़ाया गया, उस आनंद को जो होश में वो ले सके था। कैसा जज्बा था जब इस एक तरफ वो देशभक्ति गीत बोल रहा था, राष्ट्रीय गान बोल रहा था, एक तरफ तिरंगा चढ़ाया जा था, कैसी फील आओ थी। न्यू बोल्या रे उस खातर भी लिख दे, किस खातर? जिसने मोड़ बांध के ल्याया था। जै न्यू रहेगी घर बस जाएगा, और जै न्यू चलेगी तो सब तबाह हो जाएगा, कुछ नहीं बचेगा। शीला जी सीआरपी से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ये उमरावत से मनोज भाई भिवानी से हैं, बहुत बढ़िया संस्कृति प्रेमी नगरी है। 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। मेरी लाजवंती ने, लाजवंती ने, जाके कह दो, लाजवंती ने, जाके कह दो, नहीं फिकर मदार करे, कौन किसे की गैल्यां आया, कौन किसे का साथ करे। सबर का मुक्का मार लिए और काबू के मजाक करे। एक दिन सबने जाना होगा, ना चिंता दिन रात करे। एक दिन सबने जाना होगा, ना चिंता दिन रात करे। और जिसकी गैल्यां खाई खेली, और जिसकी गैल्यां खाई खेली, दम छोड़ सजन की मेर दियो। और देश के ऊपर जान खोली, एक चड्डी में घेर दियो। साथ रहणिया संग के साथी, एक दया मेरे पै फेर दियो। और देश के ऊपर जान खोली, एक चड्डी में घेर दियो। राजेश धनखड़ साहब, जाट मेहर सिंह सेवा समिति वरुणा, 100 रुपये से और मान सम्मान करते हैं भाई, काफी नाम पहले, बार बार धन्यवाद। भगवान परशुराम युवा मंडल मिताथल, पंकज भाई काफी नाम पहले 100 रुपये और देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। सोमवीर कौशिक उमरावत से हमारे साथी हैं भाई, 100 रुपये से मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद है। बढ़िया सेनापति कौन होता है? तीसरी कली में भाव है, बढ़िया सेनापति वही होता है, उसके पास जितने हथियार हों, जितने सैं वे हैं, उन हथियारां तै वो जीत के दिखा दे, वो बढ़िया सेनापति होता। न्यू बोला, "रे तू न्यू करिए, जब तेरी जीत बनेगी, न्यू करेगी तो नहीं बनेगी।" ओए इसी उसी जै सोचेगी तै, इसी उसी जै सोचेगी तै, खानदान में टूक हो जा। छोटी छोटी दो मूरत इन बालकपण में दुखे होए। पाल पोष के बड्डे कर ले, जिंदगी भर का सुख हो जा। बाप की तरह जवान उम्र में यो देश धर्म में रुख हो जा। बाप की तरह जवान उम्र में देश धर्म में रुख हो जा। अरे बाप का बदला लेना होता है। अरे बाप का बदला लेना होता है। दम कर दुश्मन का ढेर दियो। और देश के ऊपर जान खोली, चड्डी में घेर दियो। साथ रहणिया संग के साथी, और दया मेरे पै फेर दियो। देश के ऊपर जान खोली, चड्डी में घेर दियो। ओ मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती, सोना उगले, उगले। म्हारे साथी भाई राजेश धनखड़ साहब, जाट मेहर सिंह सेवा समिति बरोणा, काफी इनाम पहले 100 रुपये और देते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। चौथी कली।